फागुन आ गए नरमुंडा। हाँ यही फागुन के महीना में हाँ हाँ सब नए नए जीतल प्रत्याशी लोग, हाँ हाँ मुखिया जी लोग, सरपंच साहब लोग, वार्ड लोग, संगे संगे पंच लोग, सब लोग अपना अपना पंचायत में होली मिलन समारोह करावता। हाँ हाँ यानी लीटर बाबा बाड़े, हाँ बुलबुलो बाबा बाड़े, हाँ मुन्ना सिंह मैनपुरा में, हमारे कहत भौजी जलाल बसंत पंचायत में, सब लोग होली समारोह में हाँ अपना अपना पंचायत में होली मिलन करावता। हाँ यही में एगो भौजाई हाँ अपना देवर से कहत है, कैसे कहतरी, कैसे हो? जोगी जी सारा होली में निवेदन करेली भौजाई, होली में निवेदन करेली भौजाई, बिना मास्क के रंग न लगाई। बोल होली खेले के बड़ा तैयारी में, होली खेले के बड़ा तैयारी में, तो देवदू मास्क लगा के अइहा पिचकारी में, तो देवदू मास्क लगा के अइहा पिचकारी में। लगई ह खाली भैयाला छोड़ के, भीतर लगी पाला जनी डली ह तू घोर के। एहो सगरी लगई ह खाली भैयाला छोड़ के, भीतर लगी पाला जनी डली ह तू घोर के। तमरले बानी सैनिटाइजर अपना दुआरी में, तमरले बानी सैनिटाइजर अपना दुआरी में, तो देवदू मास्क लगा के अइहा पिचकारी में, तो देवदू मास्क लगा के अइहा पिचकारी में। भैया के नरम बा भौजी के गरम, भैया के नरम बा भौजी के गरम, भर फागुन बुढ़वा हो जाले बेशरम। बोल साल भपया बतारे लागल बाटे आस हो, अब की होली उनके संगे खेलब कुछ खास हो।